दर्शन कले कान मिलबा आज्ञा दर्शन भजन आसी आज्ञा दर्शन कले भगवान कर सुनिश्चित कल्याण मिली जीवा बोले आइ बोले भीम भई पदे के उठ मन कर दर्शन उठ मन कर दर्शन प्रभु पादे गुरु पादे प्रभु पादे गुरु पादे विजय उठ तुम्हें उठी जाबे कौन 4 बजे उठ और भगवान को शरण दर्शन करी जो शरण बसी गले काना हिजवा जेते बेला के राम लक्ष्मण बसी थिले आज्ञा रावण वाला एंटा भाई मते दरकार ने न बोला जेते बेले देखबो रामन ना जेते बेले देखबो रामन ना जेते बेले देखबो रामन ना गुटे लाल वाला विभीषण के विभीषण बिचरा काना बोला मुजरार मते ने बोला
আর আজ্ঞা বিভীষণ যাই করি রামଙ୍କୁ জ্ঞাନ ଶରଣ ପଶିଗଲା আর কহিলা শরণ পশ প্রভু চাহে নডরো বিষ জাগি সারে নডরো বিষ জাগি সারে মতে সমর্পি সুত গীত আনন্দে সুনিশিত আনন্দে সুনিশিত আনন্দে সুনিশিত। ধন্যবাদ সুন্দর গুটে কথা নেই মা বাপা মানে গুটে শ্লোক গায়মা আর শ্লোককে আগে বুঝামা अब प्रभाते जुआ खेलंच আর বিপরে নারী পুরাণ সন্ধ্যা কালে মধ্য চৌরঞ্চ যশঃ পণ্ডিতা দেখো বাবা মানে কলিযুগে কাহাকে পণ্ডিত বর্ষঞ্চে আজ্ঞা প্রভাতে জুয়া খেলঞ্চ যে মানে সকাল সময়ে জুয়া খেলবে তাকে গোটে পণ্ডিত বইলে বইলে আর বিপরে নারী পুরাণ পড়ে তাকে গোটে পণ্ডিত বলা যায় বলে আর রাতের বেলিয়া আর মদ আর চৌরভূতি যে মানে করুছন তাহাকে আজ্ঞা গোটে পণ্ডিত বলা যায় নাই আজ্ঞা তার অর্থ আছে তার অর্থ আমি কহিমা আরে প্রভাতে জুয়া খেলঞ্চ আরে বিপরে নারী পুরাণ সন্ধ্যা কালে মদ চৌরঞ্চ আরে যশঃ পণ্ডিতা পণ্ডিত কাহাকে কহিমা নেই জুয়া খেলমা সকাল ये जुआ खेली नहीं आज्ञा कौरव पार्टी जुआ खेली युधिष्ठिर एवं पांडव माने एवं कौरव माने आज्ञा जुआ खेली दिने हेछि काना महाराज गोटे सुंदर कथा ही निमा दिने हेछि काना महाराज द्रौपदी बसिथन और कुंती महारानी बसिथन और पंच भाई पांडव आसले युद्धटा सरी गेला न आज्ञा समस्ते मरी गेले न महाराज आज्ञा केवल दुर्योधन जीतिला ई कथा पंच भाई पांडव नहीं जानी बोले जेते संतु तो मारी से लगा पिले जो एतर भगे बोले आज्ञा जेते बेला आज्ञा बारुणा मंत्र चाली छन सेते बेला आज्ञा द्रौपदी अर्घ्य बंदावा लागि कहउछन जेते बेला बंदावा लागि सजवास करे भोजन नंग देइले आ दीप जालिले पंच भाई पांडव श्याम आसुछन मां कुंती बोले र ए मात्र पदी र बोले बंदान करवाटा करबो गुटे कथा सुन बोले ए मोर कोमन को प्रश्न पत्रे बोले कुंती महारानी ए को माने एते दुख देखला दुर्योधन जानि छ तो बोले गुटे बेला दुर्योधन के मारी छ कह जे मारी छ पहला आकी आसे का बंदान करबो बोले मोर बह बंदान करवा बोले दुर्योधन युधिष्ठिर बोले मैं नहीं मारी मां भीम बोले मैं नहीं मारी मां एवं अर्जुन बोले मैं नहीं मारी मां दुर्योधन के नकुल बोले मैं नहीं मारी मां सहदेव बोले मैं नहीं मारी मां बोले जेते बोले नहीं मारी बोले कुंती बोले हे पुत्र माने बोले जाके सम्मान ने रखलो सानो सुगावन लगे मोर में मुह देखो बोले कुंती महारानी जो दुर्नीति दुर्योधन मोर जी छे ताजे मारबो जा ता परे तुम मोर बह आज्ञा अर्धमन्नान करवा बोले जेते बेला आज्ञा गान करछन कुंती महारानी गाइले सक्रोधे गर्जरिता कहि जे कुंती माता कहंती आरे मो पुत्र माने सुन कथन दिने दुर्योधन पारी गला
অধা ভাগ চার মান যেন চোল রকতুনি দুই ভাগ চারি ভাই মানে খাউলে আর দুই ভাগ পকে দউতুনি রে ভীম যদি নি মারি পালি দুর্যোধন বেলে মোর মুহ আর নাই দেখাবো না তুই গোটে কুকুর গোটে কুলিয়াও গোটে সুগালো বলে কুন্তি মহারানী ভীমকে বেলা আজ্ঞা ভীমর বদন আজ্ঞা লুচি গলা আর কহিলা মা अरे मारो पाद छुईबे भारते मारी गया जासनी वाला जेते बेला क्या भीम आज्ञा बावन भार गोदा देला आज्ञा नोडीला महाराज केनके गोला वाला क्या दुर्योधन आज्ञा जेते बेला क्या थे जेन आज्ञा युद्ध होतला रणभूमि के आज्ञा भीम वाला आज्ञा समस्त मरी दिले किंतु दुर्योधन लुकी थिला महाराज केन लुकी थिला आज्ञा शुक्र नाम गोटे घंटी थिला से घंटी भितरे लुकी थिला दुर्योधन मत सबे तो मरी गले न मु यार नै माथे न भीमरात मैं लुकी दे सी वाला जेते बेला शुक्र नाम को घंटी भितरे लुकी थिला बेला भीम गुलेला के डाक देला अरे रे बाबू दुर्योधन अरे दुर्योधन पठाई विष्णु पुरजम पठाई विष्णु पुरजम पठाई विष्णु पुरजम हे बाबू दुर्योधन तो इष्ट में सुवर्ण को गारंटी आई थी जम्मू के पठामी वाले भी बोला आज्ञा दुर्योधन काना बोला मुई तो नहीं बात है न भीम रात बोला आज्ञा दौड़ी बोला जेते बेला आज्ञा दौड़ुछे महाराज आज्ञा उदे रक्त सरोवर पड़ला से रक्त सरोवर का को हेतिला ने जेते बेला महाभारत युद्ध हेतिला समस्त सैन्य माने 11 18 सैन्य माने समस्त निहत हेवारु तांकर रक्त के नदी हेतिला महाराज कौरवांकर रक्त के नदी संचरित हो गला आसे नदीर नाते रक्त नदी जेते आज्ञा रक्त नदी निकटे दुर्योधन पहुंची गला आज्ञा रक्त नदी परिपूर्ण रे बही जाउछे याना भीम दौड़ुछे मारवार लगी बोले दुर्योधन काना गला आज्ञा गुटिए रक्त नदी रे सब भासी आछी जे सब भासी आछे देखला आज्ञा बोला देख मोर मित्र कर्ण सब आय बोला ऊपर महान करी जाउछे अरे मित्र हे सुन मन दे हर को दे बसी कोई मुनी को दे बसी कोई मुनी को दे बसी कोई मुनी मैंने दुर्योधन वाला हे मित्र देखो तो वाला तुमको अर्जुन टिके खराब भाषा में गाली देथिला सुदपुत्र कर्म बोल के गाली देथिला माने ताली में रक्षा कर दिए मित्र तापर आगे अंग देश राजा करिथली मित्र कर्ण आत्मपति छाड़ी के चाली गलो जोडी चाली गलो बुझे बता तुमर सब ऊपर मते बसवा लागि टिके जगा दियो देखो तो बेला भाई बोलो साथी भाई बोलो मित्र बोलो संबोधो साथी बोला बेटे जोने गोविंद सारथी जय आज्ञा दुर्योधन वाला भाई बोलो अरे बंधु बोलो संपदर साथी আর জীব বলা বেলে বাবুরে গোবিন্দ সারথী আজ্ঞা বিপদ বললে কি হে দেখা নেন আর সম্পদ বেলে আজ্ঞা সমস্তে মা বুয়া সমস্তে বন্ধু বলি দিয়াবে আর যদি হে মিত্র তুমি চালি গল তাহলে মতে ঘোর বিপদ পড়েছে আর ভীম উঠে মারবা তুমি মতে তুমি সাহায্য করো মিত্র হে কর্ণ মিত্র সাহায্য করো আজ্ঞা যেতে বেলে আজ্ঞা সবার সবার বোঝা বেলে আজ্ঞা যাহা কহিলে বলে দুর্যোধন पहला सबर पर्यंत बसी पड़ला महाराज तो किना मित्र सब बुईला कर्णर सब আর नहीं बात है नवेला अरे दुख बजाए तो हरि बजे अरे सुमना बजे कोई अरे सुमना जो हरि बजे तो कहां से होई देखो आया
दुखा पड़ी दिने सबे भगवान को दर्शन और सुखे दिने कि हे भगवान को नहीं जाकर जेते बेले दुर्योधन दुखा पड़ी गला हे मित्र कर्ण मते रक्षा करो घोर विपद रक्षा करो भीम दौड़ से मारवाली रक्षा करो से तो सब सुनवा महाराज आगे मित्र कर्ण सब रे ना बसी गला दुर्योधन कपी ना बड़ी होला बोला यार सहारा नहीं हेला वाला और दुर्योधन आउ टिकी आके देखला जे सब भूली होछे आ जेते बेले सब भूली होछे मने मने चिंता कला जे हमर भाई दुशासन सब गारंटी हेती बाबा दुर्योधन जेते बेले गया दुशासन से सबरा भूली होछे तार माने दुशासन ऊपर न आए के सबरा भूली होछे मुद्दार भूली होछे और रक्त नदी रे पहला दुर्योधन हे भाई हंसा वाला सब के जुगरे हिरण्यनाक्ष बने पटी दिले रे भाई वाला আর দয়া করে রাম এবং লক্ষ্মণ বনে ভাই ভাই পড়িছিলে আর তারপর তুমি দুর্যোধন আর দুঃশাসন আমি মনে পড়িছিলাম ভাই তথাপি মধ্যে মধ্যে বলে চালি গলু বিপদ হচ্ছে রক্ষা কর দুঃশাসন রক্ষা কর বলছে দুর্যোধন আগে যেতেবেলে রক্ষা করবে না আর দুঃশাসন সবর উপরে মুদ্রার উপরে বসি করলাম মহারাজ কপি না বলি গো যেতে লাগে মুদ্রার মত ভাই দুঃশাসন সব বুড়ি গলা আহুলি আর টিকে দেখলা যে আর সব বুড়ি হচ্ছে সে সবর না কেন্দ্রা বলে আগে সপুনি সব বুড়ি হচ্ছে আর দুর্যোধন वाला এ মামু সপুনি আরে তোরা পাই মামু হে মু বিসন মেরি আ তোরা পাই মামু হে কথা খেলা খেলা আর তোর লাগি তো ঘরে অগ্নি লগাইছিনি আর তোর লাগি দ্রৌপদীকে বিবর্ষণ করেছিনি আর তোর লাগি পোষা খেল করেছিনি তোর মামু মতে টিকে সাহায্য কর মামু বিপদটা তুই মতে টিকে মামু সাহায্য কর আজ্ঞা সে তো সব কথা সব সাহায্য কেন করবা যেতেবে এই কথা কহি করি মামু সবর উপরে সকলের উপরে বসি করলা দুর্যোধন আজ্ঞা টপকি না বই গলা মামু সকলের সব মধ্যে টপকি না বই গলা আজ্ঞা আসুছে মহারাজ আউ টিকা কে দেখিনেলা আজ্ঞা যেতেবেলে আজ্ঞা 5 বছর বালককে সবকে উগলি ওকে ভাসি দেখলা যে মনে মনে চিন্তা করে এই সৈন্য মানে বলিল আজ্ঞা কে মতে রক্ষা নেই করে পারলে তথাপি মতে এই বালক আসি দেখবে কি বলে আর মাইনে সে বালক আজ্ঞা তলমুহা করে আসুতলা চিনে নেই পারলা দুর্যোধন আর মনে মনে চিন্তা করা যাহা বি হোক ই 5 বছর বালক সবে সবার করে গ্যারান্টি বসি গলা আর যেটা বসি পগলা মহারাজ আগে সে লোক আগে ডঙ্গা যেটা ডঙ্গারে বসি পড়লে যেটা আগে নেই আসি কুলকে আরোপ লোকে সেটা সে সব নেই ওরা দুর্যোধনকে আরোপ লোকে যেটা আরোপ লোকে পৌঁছে গেলা আগে মহারাজ বলে দুর্যোধন মনে মনে চিন্তা করা একটি সব মানে দিলে আগে যোদ্ধা মানে দিলে মধ্যে রক্ষা নেই করে পারলে আগে লেহেটে টিকে দেখছি তো বলা যেটা লেহেটে গেলাকে মুখে মহারাজ দুর্যোধনের পুত্র লক্ষণ কুমার সব যেটা ও লক্ষণ কুমার সব দেখি পগলা আগে কাঁদুছি দুর্যোধন আহা লক্ষণ কুমার মোর
लक्ष्मण कुमार कभी किए महिला रे ये सरी कला जेतेबेला आज्ञा काटी पकाला दुर्योधन আর সবকে নেই করি গাত খুলি নেলা আর গাত খুলি করি আজ্ঞা পতি নেলা আর পতি নেই আজ্ঞা সব সংস্কার করি করি আজ্ঞা দৌড়ুছে বাপকে ভীমতন বন্ধুছে মজে মজে যেতেবেলে আজ্ঞা দৌড়ুছে মানব সরোবর করলা মহারাজ যে সরোবর করলা আর সরোবর লুচি লাগিয়ে আজ্ঞা দুর্যোধন মানব সরোবর লুচি নেলা আজ্ঞা দুর্যোধনের কোণে কে বসিলা মহারাজ লক্ষ্মী বসিছিলে আর তার নাম হলা দ্বিতীয় মানু গোবিন্দ আগল বেলে দুর্যোধন যেতেবেলে চালি উঠলা আজ্ঞা তার পাশর আজ্ঞা পদ্ম ফুল মানে ফুটুলা তার না ଦେଇଥିଲେ আজ্ঞা দ্বিতীয় মানু গোবিন্দ যেতেবেলে ভীমপুরে ডাক দেলা হে হে দুর্যোধন হে তমর যদি বল বিদ্য আছে বহু সঙ্গে করণ যেতেবেলে হুঙ্কার দেলা ভীম মান সরোবরে লুচিছে কিয়ে দুর্যোধন লক্ষ্মীটা বসিছন খনে বেলে বুঝে রই দেখলা যেটা ভীম সেতেবেলে দুর্যোধন বাহারি করলা এ মামকে ছাড় মু গ্যারান্টি ভীম সঙ্গে যুদ্ধ করবি আগে মনে রাখ মান মনা দুর্যোধন মান মনা ধরে মোর বচন মান মনা দুর্যোধন মান মনা ধরে মোর বচন আবু দুই রই বাইরে তু সই আবু দুই রই বাইরে তু সই এ পত্র পটকে এ বুড়ায়ন মান মন দুর্যোধন মান মনা ধরে বড় বচন মান মনা দুর্যোধন রে লক্ষ্মী বলে পো মোর কথা কে মারে বেটা কা করি বেলে হে দুর্যোধন মরণ থেকে শহীদে যদি শহীদ নেবু বলে পঞ্চপদরে রাজা হইছিবু আজ্ঞা শহীদ নেই পারলা দুর্যোধন জলরু বাহারি আসলা যেতেবেলে বাহারি আসলা ঘোর রণ হেলা যুদ্ধরে আজ্ঞা ভীম দুর্যোধনর আজ্ঞা জানুকু চিরি আজ্ঞা দুর্যোধনকু আজ্ঞା চিরি দেলা তাঙ্কর না হেলা দুর্যোধনর জানু ভগ্ন দুর্যোধন বিনাশ হইগলা আজ্ঞା মহাভারତ ଶେଷ ହେଇଗଲା ହେଲେ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ହେଲା ସକାଳୁ ମହାଭାରତ ଟିକେ ପଢ ବୋଇଲେ ଆରେ ପ୍ରଥମେ ଜୁଆ ଥିଲଞ୍ଚ ଆରେ ଦ୍ୱିପହରେ ନାରୀ ପୁରାଣ ଆରେ ସନ୍ଧ୍ୟାକାଳେ ମଦ ଚୌରଞ୍ଚ ଆରେ ଯଶ ପଣ୍ଡିତା ବେଲେ ରାତି ଦିନ ବେଲିଆ କାଣ କର୍ମା रामायण पढ़वा नारी पुराण कहा कहसन सातटा रामायण सातटा नारी लगी रामायण पहला नारी केनटा आद्य कांडर गोटे नारी लगी रामायण आद्य कांडर किए थिले महाराज आद्य कांडरे नारी थिले जरता बेसिया आद्य कांडरे जरता बेसिया ना बोले आज्ञा 7 बरस जल वर्षा नहीं होला तो तेरे को मन मन चिंता कले सत बरस एक मते जल नगर से जगते गोविंद सत बरस एक मते जल नगर भगवान समस्त मंगल विधान करतो बोला मंदिर वारो हरि हरि बोलो